नमस्कार, प्रणाम, अजय भोजपुरी। दुबई एक्सपो के वीडियो सीरीज़ में आज हम लेके आइल बनी अमेरिका पेवेलियन के, जिसे रुआ सब देखनी है। कमला हैरिस के स्वागत स्पीच रहल हटे। खैर हम पूरा रिकॉर्ड नहीं कैले, बाकी यूएसए के महान यही तरह ना कहल जाला। यदि देखल जाए पेवेलियन के तो बड़ा ही यूजर फ्रेंडली जोना के चीज़ के कहल जाला कि मने आसानी से अब है जो एक्सलेटर बटे जो एकरा पर खड़ा हो जाए और अपने आप लेके जात अटे। पूरा एक एक चीज़ के एगो गति से एगो स्पीड जोन बाटे बहुत धीरे धीरे हर चीज़ के देखावो। तो हर जगह जोन बा लगातार मने वो चीज़ के बारे में बतावल जा रहा बा। अमेरिका के पेवेलियन में अमेरिका के जोन महानता बा, अमेरिका के जोन महान लोग बटे वो लोगन से जुड़ल बटे। अमेरिका के जोन अब तक के इनोवेशन भइल बटे, जोन उजा खोज भइल बा जना चीज़ के, वो चीज़न के बारे में जानकारी बा। वो चीज़न के सैंपल रखल बटे जिगा। रुआ सब आगे के वीडियो में देखब। आईफोन जोन पहिलका आईफोन रहे उहो एजुगा रखल बटे। एकरा अलावा ज़मीन से लेके आसमान से लेके मतलब पूरा जोन अमेरिका के अभी तक के जोन काम रहल बा उस चीज़न के बारे में जानकारी दिहल बा। एह के अलावा ए पेवेलियन में अमेरिका भविष्य में का करे जा रहल बटे, धरती पर का करे जा रहल बा, आसमान में का करे जा रहल बा, स्पेस शटल के लेके का ओकर योजना बटे, ओकरा बारे में हल्का हल्का जानकारी आगे के वीडियो में रुआ सबके देखे के मिली। अभी ई मूविंग बटे, हमने के एकरा पर खड़ा बनी जा, ई लगातार चल रहल बटे। एक एक चीज़ के बारे में देखावल जा रहल बटे। आगे जब हमने के जाइब जा तो आगे के वीडियो में एगो हॉल बटे, वो हॉल में जोन ओकर फ्यूचर के जोन योजना बटे, भविष्य में का करे के बा, वो चीज़न के बारे में देखावल जा रहल बा। एगो बहुत बेहतरीन ग्लोब टाइप के ऊपर छत पर जोन बाटे सीलिंग पर लगावल बा। इतना बेहतरीन स्क्रीन बाटे कि मतलब ज़बरदस्त बाटे। अमेरिका के महानता जोन ग्रेटनेस जोना के कहल जाला वो ग्रेटनेस के हमनी के ए पेवेलियन में देख सके नहीं जा। तो चली सब वीडियो देखी सब हमरा संगे। आप जैसे जैसे कुछ विशेष आई तो रुआ सबके हम बतवले जाए। एगो दूगो चीज़ विशेष बाटे जोना के बारे में हम जरूर बताए रुआ सबके। तब तक वीडियो देखी सब। धन्यवाद। ग्राहम बेल जोन फोन के आविष्कार के लिए Modern mobility when the Ford Motor Company revealed the Model T assembly line. The car was now within reach for many, bringing the world closer to their home. Mobility was dramatically expanded by the emergence of the Jet Age. अमेरिका पेवेलियन पूरा एक्सलेटर से अमेरिका में जो लगातार डेवलपमेंट भइल बा, जो विकास भइल बटे ओकरे पर ही पूरा देखावल जा रहल बा। The dawn of the space age brought new perspective. The Saturn V rockets that powered Americans to the moon helped us see our world from afar for the first time, allowing us to witness how beautiful our world is. The digital age brought personal computing and the internet into the offices, homes, and hands of people around the globe. Envisioned and developed by American dreamers, the internet makes it possible to share ideas far and wide, nearly instantaneously. There are 3.2 billion computers built into the smartphones that sit in the pockets and homes of people everywhere. Immediate access to information has created a new world that continues to change the way we live, conduct business, and envision tomorrow. Freedom affords us the opportunity to dream, to share, and to create. Invention depends upon bold ideas, unwavering ambition, and the relentless pursuit of a dream. Alexander Graham Bell's telephone single-handedly changed the language of human contact, along with our perception of the modern world, bridging distances that had once kept us separated.
And in 1893, Chicago Bulls fan Nikola Tesla स्टीव जॉब्स के मैसेज, people who are crazy enough to think they can change the world are the ones those who are going to change the world. स्टीव जॉब्स आई पहिल का आईफोन हटे एजा राखल बा। ऐसे ही आगे भी बहुत सारा चीज़ बाटे जौन के अमेरिका के से जुड़ल बा। ग्राहम बेल के रुआ सब देखनी हटे, ग्राहम बेल के आविष्कार रहे फ़ोन के, सब लोग जाना ताटे ये बात के। आईफोन देखनी सब है, अब बाकी आगे वीडियो देखत चली सब है। गीतांजलि राव अमेरिका के पेवेलियन में गौर हम खास चीज़ देखने कि अमेरिका अपना एक्सपर्ट्स या इमिग्रेंट्स के बहुत मतलब ये पेवेलियन में भी ये चीज़ के वो लोगन के अहमियत दिले बा। गीतांजलि राव हो चाहे चाइना से, मैक्सिको से, अलग अलग देशन के जो एक्सपर्ट्स बड़े उनका बारे में भी जानकारी वो लोगन के जो काम बाटे अमेरिका खातिर वो चीज़ के भी जुगा दिखावे के कोशिश अमेरिका के पेवेलियन में भइल बाटे। हेलो I think it's important for me to share my story. This idea that if I can do it, you can do it, and anyone can do it. I started off with making a prosthetic arm with sheets of glitter. I saw how much joy this could be a really positive opportunity for other people to be able to do what I did. We do see people who tell us that we can't be innovators because I'm a girl, because I'm 15, because I'm South Asian. We grew up to think that our difference is supposed to set us back, but we can use it to do things that people too can't do. I wanted to create a generation of innovators and change makers. People who may not look like everybody else in this life, but you're actually projects. ए वीडियो में हमनी के अब जौन भविष्य में अमेरिका में होके जा रहल बाटे, जौना के बात हम कहनी है, जौना के चर्चा वो अब देखे के मिली और वो सब देखत रही। अमेरिका के स्वतंत्रता से जौन मसाल वाला रुआ सब वीडियो शुरू में देखनी हटे कि अमेरिका के जौन स्वतंत्रता आज़ादी खातिर जौन लड़ाई या संघर्ष रहे वो से शुरू भइल ई पेवेलियन के शुरुआत जौन बाटे वही से शुरू भइल बाटे। और ओकरा बाद जौन बा आगे बढ़त इनोवेशन टेक्नोलॉजी वो जाके जौन कल्चर बाटे वो चीज़न के बतावत अब 8 मिनट के ई शो बाटे जौन रुआ सब ऐसे में देख रहल बनी। लूपिंग शो हटे, एकरा में जौन सीलिंग पर ई शो हो रहल बाटे। अमेरिका के जौन फ्यूचर के योजना बाटे, भविष्य के योजना बा, चाहे अमेरिका अपन काबिलियत के एजा दिखावे के कोशिश कैले बाटे। तो वीडियो के देखी सब है, फिर आगे देखल जाई। At this very moment, NASA's Curiosity and Perseverance rovers are conducting experiments that will help us safely set foot on the Red Planet. The United States has been exploring the Martian surface for 17 uninterrupted years, and our ongoing exploration heralds a new age of space discovery. Together, we'll continue to move forward, inspired by the ideas that unite us, to find solutions to feed the world, cure disease, and create sustainable energy at home, on planet Earth, and beyond. ग्लोब जौना पर हुआ सब पूरा 8 मिनट के शो देखनी है, ओकर मूवमेंट देखी सब है कैसे टुघर रहल बाटे सीलिंग पर। अमेरिका के तकनीक, अमेरिका के अपन बेहतर चीज़ दिखावे के कला रुआ सब ए पेवेलियन में देख सकेनी। बहुत ही शानदार बाटे। अब आगे अमेरिका के पेवेलियन में ही चलल जाओ। आगे खास जोन चीज़ बाटे तो हमार पसंदीदा चीज़ हटे
अंतरिक्ष से जुड़ल। हम एस्ट्रोनॉट ना हैं, लेकिन बहुत ज़रूरी बा ये चीज़ के जानल, ये चीज़ के समझल। अमेरिका के जौन प्रयास रहल बटे अपोलो से लेके और जौन ये समय तक चलत अटे, वो पूरा चीज़न के एजुगा बटोर के ए हॉल में, ए पैवेलियन के हॉल में हमनी के देखब जा। एजुगा अलग अलग समय में जौन मूवमेंट भइल बटे अंतरिक्ष के लेके ओकर जानकारी बटे। एकरा अलावा ओजुगा से जौन मटेरियल जौन आइल बटे ओकर डिस्प्ले भी ओकरा के कइल गेल बट, जैसे कि रुआ सब देख सकें ये वीडियो में। और सबसे खास बात बाटे कि मंगल ग्रह पर जौन रोवर गई रहे सैंपल कलेक्ट करे खातिर, मार्स मिशन जौन अमेरिका का रहे ओमे, वो रोवर के डिस्प्ले कइल गेल बटे ये अमेरिका के पैवेलियन में। एकदम उहे रोवर जौन की गई रहे हो जुगा, यानी कि ये प्रोटोटाइप ना हटे, दिखावे खातिर ना हो। वो रोवर जौन असलियत में गई रहे तो 1:1 स्केल एजुगा पैवेलियन में, अमेरिका के पैवेलियन में वो रोवर राखल बटे। तो ए हॉल में अंतरिक्ष से जुड़ल जौन अमेरिका के स्पेस से जुड़ल जौन काम रहल बा वही चीज़ के बारे में जानकारी दिहल बा। हई देखी सामने रुआ सबके रोवर नासा के बनावल रोवर बटे, एकदम उहे क्रिएट कइल बटे जौन मार्स पर रहे तौने देखल जाओ। और फिर यही अमेरिका पैवेलियन के बहरी जब निकलब जा तो एगो और खास चीज़ बाटे। रोवर के बाद हमनी के बहरी जाइब जा, देखब जा रॉकेट अमेरिका के पैवेलियन के जस्ट बहरी बटे, एक नीचे रेस्टोरेंट बा। तो बस ई आज अमेरिका के पैवेलियन से फिर हाजिर होकर कुछ नया वीडियो लेके, कुछ नया चीज़ लेके दुबई एक्सपो से। प्रणाम, जय भोजपुरी।